अरे टहली जवानी मन कैसे मानी होता गजन वाली रतिया में। टहली जवानी मन कैसे मानी होता गजन वाली रतिया में। अरे पिया परदेसी चाल सुधारा छोड़ी द मिलल पहिल की से। पिया परदेसी चाल सुधारा छोड़ी द मिलल पहिल की से। आइल बानी घर में तोहरा भइल 10 दिन हो। का बहू न बुझला मुअना देहिया के पील हो। आइल बानी घर में तोहरा भइल 10 दिन हो। का बहू न बुझला मुअनु देहिया के पील हो। तोहरा ही यादे राही लजा दे तरसील रातो दिनवा के। पिया परदेसी चाल सुधारा छोड़ी द मिलल पहिल की से। पिया परदेसी चाल सुधारा छोड़ी द मिलल सवतिया से। राइटर रविंदर